ॐ मूर्तेश्वराय नमः। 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 ॐ
मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः। ॐ मूर्तेश्वराय नमः।